म्हारी सासू तो मने कदे चाई कोनी जी, मने कदे चाई या बताओ, हैं? जित्ता चाटा चटाया ने सगळा देवराणी ने देवर ने ही चटाया, और नी तो काई, म्हाको तो साथ ही कोनी दियो कदे। काल देवराणी के घरे नया सोफा आया, बताओ, आवे क्यों कोनी जी? मायतां की कमाई है, जण आवे, अठे तो कमा कमार करिया, बेकाले जियां सीधा कोनी बक्स्या म्हाने, म्हाने कोई बापू ती थोड़ी दी जको है। सगळी देवर और देवराणी ने ही खवाई। देवराणी केवे कि मैं सेवा करी सासू की। काई सेवा करी, मने या बताओ, काई सेवा करी है? दो-दो दिन तक कपड़ा ही कोनी बदलता। बा सासू माचा में पड़ी पड़ी केबो करती, अजी म्हारा कपड़ा बदलो, म्हारा कपड़ा बदलो। मैं जाती ने जण कपड़ा बदल आती है, और आज दुनिया के मायने कहती फिरे, मैं सेवा करी, मैं सेवा करी। मने ठा कोनी कि क्यान की सेवा करी जको। बठे काल पड़ोसियां आला ब्याव के मायने गळाळो हार इयां कर कर मने दिखावे म्हारी देवराणी है। काई दिखाओ देवराणी जी थे? नी, काई दिखाओ? मने ठा कोनी कि कियां बण्या थाका गेणा जका। मने ध्यान कोनी, बापू ती मिली थाने, थाने थाका ने सासू और ससुरा जी सौंप्या, थाने बक्स्या पैसा जण बणाया थे। अठे म्हाने बक्स्या कोनी जी, मोटा ने कुण देवे, बड्डोड़ा ने कुण देवे? बड्डोड़ा ने तो खाली जिम्मेदारियां देवे जी, बस जिम्मेदारियां। देवर तो पूरो देवराणी को गुलाम बण्योड़ो है, साची जी, पूरो गुलाम बण्योड़ो देवराणी को। देवराणी केवे जठे जठे पग रखे है। ए थांका जेठ जी, ए केवे, ए तो म्हाके केणो ही कोनी माने, म्हाने के हिसाब ऊं चालणो पड़े। नी, देवराणी के एक गाड़ी लिया यार, घर बणा लियो जो काई हुगो है, पूरा ने इयां समझे जाणे मैं करे, मने सब ध्यान है कियां आवे जका और कठूं आवे जका। म्हारा सासू जी का काम है वो छाने छाने देवर को घर करियो, म्हाने तो की कोनी दियो। अब थाने ठा ई है, थांका भाई तो सीधा है, हैं, एन काई दे।